जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मन ला। यार संगवारी हो, अगर कोई आदमी पढ़े लिखे नहीं रहे ना, तो कम दिमाग खतरनाक कहिथे। ये कहावत तो आप मन सुने हो, जी के नहीं, है ना? आप मन कई झन ला बोले हो, कई झन सुने हो के माध्यम से, कम दिमाग खतरनाक। अगर कोई भी उल्टा सीधा काम करही ना, तो आदमी ओखर ना पढ़ाई कोती ही ध्यान देथे। अरे, दू अक्षर पढ़ ले रहिते रे, हैं, त अइसन उल्टा सीधा काम नहीं करते। तो संगवारी हो, आप ला बताना चाहत हूँ कि हमर गांव के आदमी जो पहली रहिस हवय ना, अगर दू थपड़ा मार देतिस, स्कूल गे हे, गुरुजी मार देतिस, तोर दैया मैया कहिके वो आ जातिस झोला ल धरे अउ दोबारा स्कूल जातिस। तो करतिस का? हैं, धान लगातिस, खेत जातिस, रोपा लगातिस, गन्ना काटतिस, अनकाल म पूनम दिल्ली जातिस, ऐसे तैसे करके ओखर दूध दही हो गए जिंदगी के, है ना? तो संगवारी हो, ज्यादा पढ़े लिखे भी खतरनाक होथे। अब आप मन कहियो, "यार, पढ़े लिखे से कैसे होथे भाई, होथे।" मैं आप मन ला एकदम ओरिजिनल बात बताने वाला हूँ। संगवारी हो, ज्यादा पढ़े लिखे भर भी हमर गांव के बोली भाषा के, हमर छत्तीसगढ़ के दूध दही करथे। अउ सबले ज्यादा यही, अरे, पढ़े लिखे नहीं है, चल तो ओमन तो नादान है, पढ़े लिखे नहीं, अनपढ़ है, गंवार है, लेकिन पढ़े लिखे है, तेन तो बढ़िया पढ़े लिखे, सब चीज के तो नॉलेज है, जानबूझ के सब चीज ला काबर करथे। संगवारी हो, एक घटना बताना चाहता हूँ, जो एकदम ओरिजिनल घटना है, है ना? ये आप मन लाइट देखत हव, ये लाइट ला हमन लगाए ल गे रहेन। एक पढ़े लिखे अच्छा आदमी ना, मतलब कह सकता जो कोई बहुत ज्यादा पढ़े है, बहुत ज्यादा, मतलब ज्यादा मैं डिटेल में नहीं बता सकूँ। जो अपमान करे हमर गांव के, मैं वो मुद्दा में ही आप मन ला बताना चाहता हूँ। तो वो अच्छा खासा पढ़े लिखे रहिस हवय, तो ये लाइट ला लगाना रहिस हवय, लाइट ला। अब वो पूछत हे, "लाइट कैसे लगथे?" हमर में पूछ लिस ना, पूछे के बाद एक दू दौं लगाइस हवय, बताए हन, "ऐसे लगाना है, ऐसे लगाना है।" ओखर बाद लगाए ला सीख गया वो, एक दू दौं लगाइस हे, ओखर बाद सीखिस हे। ओखर बाद वो बोलत का है पता है, "अरे यार, ये तो बहुत कठिन है लगाने के लिए, मैं सोच रहा था, लेकिन ये तो बहुत सरल तरीके से है, लग गया। लेकिन ना, ये गांव का आदमी होता ना, तो कदापि नहीं लगा पाता," कहते। और लेकिन जो वो सिखाइस हे लगाए ला, वो कौन आदमी है, कहाँ के, है ना? तो ये प्रकार से वो बोलिस हवय कि गांव का आदमी होतिस तो लगा नहीं पातिस। तो मतलब गांव के मन एकदम, मतलब एखर ना साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए। नजर में। तो संगवारी हो, ये प्रकार से वो पढ़े लिखे भी आदमी है, ऐसे ऐसे अनपढ़ कस बात करथे, मतलब समझ में नहीं आय, ये कौन सा बुद्धि से बोलथे, कौन से दुनिया का आदमी है। ब्रह्मा देवता भी सोचत होही यार ऊपर में कि अरे यार, ये इंसान ला मैं बनाए हूँ, साले ला मैं बनाए हूँ, ऐसन दिमाग, ऐसन दिमाग कहाँ लाए है? ये प्रकार से सोचत विचारत होही संगवारी हो। आप मन सोच सकते हो कि पढ़े लिखे भी आदमी मन दूध दही करथे, हमर गांव का आदमी कैसे सोचथे, हैं? मतलब कुछ भी यार, मोर अपमान करे के और कुछ ये करे के बोले नहीं। जब मोर वीडियो बनाए के उद्देश्य ये रहिस हवय कि मोर गांव के जो भी अपमान करथे ना, तो कसम से बतात हूँ भाई, आत्मा खुल जाथे। वो में अब मजबूरी रहिस हे, कुछ बोल नहीं पाए। आप मन मोर अपन आ, मोर भाई आ, मोर बंधु, ओखर नाम से अपन दिल के दर्द बोल सकता हूँ। मैं कहूँ, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर उल्लास ना बगराते रहो। जय जोहार, राम राम।